और न्यूज़ 36 खबर के सीपत म असर देखे बर मिलिस। दरअसल सीपत क्षेत्र के ग्राम पंचायत पोड़ी के बंधवापारा म 3 महीना पहिली आंधी तूफान आए ले अचानक विद्युत के खंभा गिर गे रहिस हे, जेमा ओ मेर के आसपास के लगभग 40 घर ह प्रभावित रहिस हे। ग्रामवासी मन विद्युत के व्यवस्था ला जैसे तैसे करके तार ला पेड़ म लटका के काम चलात रहिन। पेड़ म तार ला लपेट के काम चलाए ले कभी भी जनधन के हानि हो सकत रहिस हे अउ पेड़ म करंट आए के संभावना भी बने रहिस हे। ओ जगह से जानवर मन अउ गांव वाले मन बांध घलो जात रहिस हे। गांव के सरपंच रामकुमार कुंभकार सहित गांव के लोगन मन 3 महीना ले सीपत विद्युत मंडल म ए मामला के लिखित म शिकायत करे रहिस हे, लेकिन विद्युत विभाग ह ए मामला म कोनो ध्यान नइ देवत रहिस हे। ए मामला म जानकारी जब सीपत क्षेत्र के न्यूज़ 36 के रिपोर्टर हिमांशु गुप्ता ल मिलिस, त तत्काल ए मामला ल लेके 3 जून के न्यूज़ 36 चैनल म खबर लगवाइस अउ ओखर बाद सोशल मीडिया म वायरल करिस। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के खबर के असर तत्काल विद्युत विभाग ल होइस अउ मामला ल संज्ञान अउ गंभीरता से लेत हुए विद्युत विभाग के एई श्री वीएल देवांगन ह तत्काल 2 दिन बाद विद्युत कर्मचारी मन ल भेज के व्यवस्था ल सुधार करवाइस अउ नवा खंभा लगवाइस, जेखर ले पोड़ी के बंधवापारा मोहल्ला वासी मन अब सुख चैन ले काम करत हे। सब्बो पोड़ी के मन न्यूज़ 36 ला ए मामला म उठाए बर सराहना करत हे।